छत्तीसगढ़ म भाजपा के सत्ता में शानदार वापसी के दू दिन बीते के बाद अब मुख्यमंत्री के नाम ऊपर चर्चा शुरू हो गे हे। हालांकि भाजपा के हाईकमान डहार ले अभी मुख्यमंत्री पद म कोनो एक व्यक्ति के नाम तय नहीं करे गे हे, लेकिन काली पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह और नवा चुने गे विधायक ओपी चौधरी ला दिल्ली बुलाए गे रहिस हे। हालांकि ऐसे भी इसी वर्ग के भी पुराना नेता, जेमा अरुण साव, धरमलाल कौशिक या आदिवासी वर्ग से रामविचार नेताम या महिला वर्ग से सरोज पांडे या रेणुका सिंह आदिवासी महिला नेता के नाम पे ऐसे संभावना के भी चर्चा चलत हे। लेकिन भाजपा के बड़े नेता मन के ऐसे विचार हे कि अभी लोकसभा चुनाव तक के कोनो भी नवा व्यक्ति ला मुख्यमंत्री बनाए से अवइया चुनाव में नतीजा में फर्क पड़ सकत हे। इही पाय के अनुभवी व्यक्ति ला मुख्यमंत्री बना के ओखर संग म एक या दो नेता मन ला उप मुख्यमंत्री बनाए के विचार ऊपर भी अभी चर्चा चलत हे। ऐसे समझे जाथे कि 16 दिसंबर के खरमास शुरू होए ले पहिली छत्तीसगढ़ म भाजपा के मुख्यमंत्री अउ मंत्री पद के शपथ ग्रहण हो जाही। एखर बाद भाजपा जौन घोषणा करे हे, ओखर ऊपर काम शुरू करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।